हरे कृष्ण। त माता उतरा संशय न कयो, हजारन वीरन पांडवन के छड़े उन्हें श्री कृष्ण के पुकारियो। छाजे करे जड़ी द्रौपदी माता के उन्हें मुंह दिखाई में माता उतरा आई तो उन्हें कोई हीरन जो हार न दई करे उनके ज्ञान दिनो। द्रौपदी माता चवण लगी, पुत्र मां तोखे हीरन जो हार सोन चांदी उपहार न दींदम, दिव्य ज्ञान दींदी मैं। केड़ो कि जड़ी भी कोई संकट अचे विपत्ति अचे न कंहिंखे भी न ॾिसजां, पंहिंजे इन नथन के भी न ॾिसजां, उन श्री कृष्ण मुरारीअ खे पुकारजां, वो तुंहिंजी रक्षा कंदो। ॿियो कोई अचे ई न अचे वो तुंहिंजी जरूर रक्षा कंदो। इहा मुंहिंजी सीख त इहो मुंहिंजो उपहार। छो जो मां अनुभव कयो आहे। मुंहिंजे मथां जेॾीमहिल विपत्ति आई विपदा आई त कंहिं बि मूंखे न बचायो। पांडवन भी मुंहिंजी रक्षा न करे सघिया, वचनबद्ध हा। अहिड़ा वीर भीष्म पितामह कृपाचार्य द्रोणाचार्य, केवल कृपाचार्य हिकिड़ी आंगुर मथे कई, मां समझी वियुमि। पोइ हिकु कृष्ण खे पुकारियो और कृष्ण भी मूंखे शिकायत कई त द्रौपदी तूं सभिनि खां आख़िरीअ में मूंखे पुकारियो। छो प्रभु? हा, वरी चए द्वारिका वासिन, छा मां केवल द्वारिका में आहियां? तोखे ख़बर है मां रोटी पियो खावां, तुंहिंजे मथां विपदा आई, मां उथी पियो बीहां कि मतां मूंखे आवाज ॾे द्रौपदी। वही वेही पियो रहां। रुक्मणी पुछे पई, प्रभु तव्हां अधु भोजन में एॾा उतावला छो थी आयो, छा था ॾिसो पिया? वरी मां उथी पियो बीहां, ॿी रुक्मणी, वरी तूं पांडवन खे पई ॾिसे। वरी मां वेही पियो रहां। मांखे त हिकिड़े अखर जी ज़रूरत हुई, तूं कृष्ण जो क चई छॾे। वरी उथियुमि, वरी रुक्मणी पुछे थी, प्रभु छा थियो? मां ॿुधायो मांस कि द्रौपदी जे मथां संकट आयो। अरे त प्रभु वञो छो था? संतन चयो, भगवान जवाब ॾिनो, वञा कीअं, वो मूंखे यादि ई नथी करे। मुंहिंजो भी त हिकिड़ो नियम आहे। सच तो ये है कि तूने बुलाया नहीं और बिन बुलाए कभी मैं भी आया नहीं। तूने श्रद्धा से मुझको खिलाया नहीं, मैं तो विदुरानी के छिलके तक खा गया। अरे वो मूंखे पुकारे ही कोन थी, मुझी यादि ही नथी करे, मुझो नालो ही नथी खणे। हिकु बार चई त छॾे कृष्ण, मूंखे बहानो त मिले। अगर बिना पुकारे वञा पोइ त मूंखे सभिनि वटि वञणो पवंदो। मुंहिंजो नियम आहे कि हिकु बार कोई पुकारे, कोई भी हुजे। नंद बाबा खे अजगर पकड़ियो त जेसि ताईं भगवान खे न पुकारियूं भगवान न विया, पुकारियूं त पोइ विया। ये भगवान जो नियम आहे। आज जॾहिं सभु दरवाजा बंदि थिया, कृपाचार्य आंगुर मथे कई, द्रौपदी कंहिंखे थी ॾिसे? हिक हिक खे, कोई न बचाईंदे। उन हिक खे ॾिस, हर एक खे ॾिसण जी ज़रूरत न आहे। तरी उन कृष्ण खे भी पुकारियो त हा गोविंद कृष्ण द्वारिका वासिन प्रभु। अरे मां छा द्वारिका में रहंदो आहियां? द्रौपदी देर त तूं कई आहे, मां न कई आहे। नेण भरिजी आया। और वाकई माता द्रौपदी जी सीख अॼु माता उत्तरा खे कमु आहे। अॼु गदगद कंठ थी वियो आहे, आवाज नथी निकिरे। भगवान चवनि था, उत्तरा तूं कुझु न चओ, मां सभु ॿुधी वरितो। तोखे चवण जी जरूरत कोन्हे, मां सब समझी। कहने की जरूरत नहीं, आना ही बहुत है। इस दर पे तेरा शीश झुकाना ही बहुत है। जो कुछ है तेरे दिल में सब उसको खबर है। बंदे तेरे हर हाल पे श्री कृष्ण की नजर है। कहने कथन न भीजे गोविंद, हर भावे पैज रखाई। प्रणाम करे छॾियो। भगवान कृष्ण